जाड्डे में कपड़े सूखणे भी मोसर हो रहे हैं, और छात पर गेर दे तो फिर बांदर ठा ले जां। परेशान हो रही मैं तो घातण तै। माँ का फोन, माँ के गई है। हेलो। गुंजन। माँ, राम राम। राम राम बेटी, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। और घर परिवार सब बढ़िया? हे, सारे ठीक सां बेबे, बस तेरी ए सोच हो रही थी, कई दिन हो गए तन्नै फोन ना करया। ए माँ, घर का धंधा हो जा है, फिर बाहर का। के बात, डांगर डूंगर ले लिया के? माँ का फोन है। ना ना, डांगर तो ना लिया, फिर होए जा सफाई का, इब इतना बड्डा तीन-तीन मंजिली घर नै क्यूकर तो साफ करूं, और फिर इनका ऑफिस में जाणा, बहुत सारे काम हो जाए, किते रोटी बनाओ, सारे घर में। मैं तो न्यू सोचूं थी कि तू आ जाए दो चार दिन। दो चार दिन? हाँ, वा निशा भी आ रही सै, और फेट जावां बेबे, ऊं तो थम कट्ठी ना हो। अच्छा, निशा, निशा क्यों आ रही है माँ? ए हाँ, वो बताणी याद ना रही, तीन चार दिन हो गए उसनै आई नै, और इब तो उरै रहोगी, वो बटेऊ का ट्रांसफर हो गया उरै। बटेऊ का ट्रांसफर हो गया? फिर तेरे धोरै तो जागा के ड्यूटी पे? ए हाँ, उरै रहवेंगे, उरै आ जा, शाम नै सवेरे चल्या जा, म्हारा भी जी लाग्या रहे। ए माँ, जी तो लाग्या रहे, वो तो बात ठीक सै। फिर नू तो देख तू, गाल में पड़ोसियां में के बात होगी, तन्नै बेरा है, सारा थू थू हो जाएगी। और लोग के कहेंगे, छोरी नै घर नै बैठा के रोटी खुआवेगा, लोग के कमाण की औकात कोन्या। ए बेटी, म्हारै कोसा छोरा सै, तम मैं तो सो दो, अर कदे तू आ जा, कदे वा आ जा, म्हारा जी लाग्या रहवै, बेटी दे के बेटा लिया सै। माँ, वा बात तो ठीक सै तेरी, फिर इसका लोग उड़ै क्यों ना रह्या? कित अगर जे ट्रांसफर हो, उड़ै किराए पर रह ले, जरूरी है कि घर नै आवे? इब नू बता, इब जगह जगह ट्रांसफर होता हांडेगा के फिर तेरे घर नै आके बड़ेंगे, इनका ढूंढ कोन्या अगर इस कुत्ते के भी नहीं दर्द होया रहा म्हारा तो पड़ोसियां में माँ, नू इन भीतर बांध ले। ए, कोई बात ना, कुत्ते तो वो क्या ही करे। मैं नू कहूं थी, मैं रोहतक जाणा सै उसनै, सवेरे चल्या जाओ, शाम नै वारी आवै सै। ए माँ, वा बात तो ठीक सै, फिर मैं नू कहूँ कि कती ये जमीन में टिक रहे के इनके, अक कती नास जा रहे हैं, तो ये तो नू दिखावैं हैं, जुण तो म्हारी औकात ए कोन्या। पर नू कह रहा है, अपणी नुआई कमाई तो पूरे पाटेंगे, दूसरे के तो नहीं। कदे न सोचा धन जोड़ जोड़ के भर ल्यां। ए बेटी, अपणा घर रह्या, क्यों किराया देवै थी? मन्नै कह दिया, उरै रह जा करो। ए माँ, तू तो मेरी भोली सै, तन्नै किसे बातां का ना बेरा। मन्नै बेरा है जे चाल चाल रही है। ए किमे ना, न्यू हो जा करे, तू आ जाइए, तेरा जी करे तो फेट जाइए। ठीक सै माँ। के कहो थी माँ? माँ, नू कहूं थी निशा आ रही है, और दो चार दिन खातर नहीं, परमानेंट। परमानेंट? हाँ। यो किस तरह भाई? किस तरह के? पहला तो बात बात पे घर नै आ जाया करती, कदे यो दुआ दे माँ, कदे यो दुआ दे। जब तो अपणा घर भर लिया ढो ढो के ना उसनै। पर इब वा नू सोचै है, परमानेंट डेरा घेर ल्यूं, और मेरे तो आड़े तै पूरे पाटेंगे, पर नू थोड़ी ना होया करै। भला है इसका लोग नौकरी लाग रहा हो, पर फिर भी नीत गू म्ह तै दाणा ठाण आली सै इसकी। भाई, मन्नै उसका घर आला ऐसे ही चालबाज लग गया था पहले भी, तो फिर इब के करां? करां के? वो सारी जमीन हड़प जाएंगे और मेरे तो बैठे रह जाएंगे अड़ै। मैं तेरे ते कहूँ, गेले चल तू भी, देख उड़ै के हो रहा है। मैं के देखूं, पर मन्नै लागता कोनी कि माँ बाप उनका नाम सारी जमीन करा देंगे। मन्नै बेरा घणा तेज आदमी सै, बुलो लेगा वो माँ बाप नै। और सुन, वो चाचा भी, वो भी जमीन के आंख लावे बैठा है, समझ्या कर तू। इसा की तेजगिरी काढ़ी है मन्नै, गुंजन कह दिया करै, तिल देख तिल की धार देख। माँ तो मन्नै कहे, आ जा बेटी, रुक जा दो चार दिन, वो तो मैं ही नाटगी। मेरे साथ तो गुंजन जाणा चाहिए। हाँ तो चाल पड़ांगे, मैं टिफिन ले आऊँ आप ताईं। ठीक है, घणी भड़क ना पालो। ठीक सै। खराब पड़ी सै, काढ़ा फूक रखी है ये माँ का भी। तन्नै के इनकी इंक्वायरी करणी सै? इंक्वायरी तो ना करणी, ठाऊं थी कबाड़ नाड़े तै, उनका थोड़ी सफाई कर दूं। सफाई तो पाछै कर लिए, पहले ना पीसे का जुगाड़ कर ले, तन्नै बेरा ना गाम में देणे हैं। हाँ, फिर माँ तै तो बात ना करी है, ले आज करूँगी माँ तै बात। बात कर लिए, और 50,000 रुपये और चाहिए सै। 50,000? अरे गाड़ी देख के आया हूँ एक, गाड़ी लेवांगे। अच्छा, ले फिर तो मैं आज ही बात करूँगी माँ तै। आज जाके इब्बे कर लिए बात। ना कर लूँ। के बात करेगी माँ तै? माँ, किमे ना, वो ही ना, रुपया की जरूरत थी। अरे इसका वो कार्ड कोनी होता के एटीएम है, वो ब्लॉक हो रहा है, तो कैश चाहिए थे 50,000 रुपये। अच्छा। हाँ। फिर बेटी, मेरे धोरै तो रुपये सै कोनी, तेरे बाबू तै ही बात करनी पड़ेगी, वो तो लेणा देणा तो वो ही रख्या करै, तन्नै के बेरा कोई। फेर मैं तो थारे तै बोल सकूं हूँ ना, थम बाबू तै बात कर लियो, जै हो तो दवा दियो इसनै। फेर इसी क्या जरूरत पड़ गई? मन्नै एक जणे के देणे थे, अर एटीएम काढ के ना देंदा। वो न्यू कहै, वो कौन सा फार्म होया करै, वो फार्म भरना पड़ेगा। वो ब्लॉक हो रहा है कार्ड, ज्यां मारे। कोई बात ना बेटी, चिंता ना करो। अर थम उरै सो नै, इतने पीसा धेले की तो चिंता करे ना करो, मैं करूँगी तेरे बाबू तै बात। ना ए माँ, फिर न्यू एक बात और है। पीसे तो उसने तेरे काका तै भी देणे थे, कदे ना ले रह्या हो। तो काका मैं कहूँ थी ना थारे तै, ना पाओ बाबू धोरै। अरे सुन, जब काका तै ना दिए होंगे तो मन्नै दे देगा, मैं पाछा वो कार्ड खुला कढवा के दे दूंगा। चलो सोच ना करो तम। निशा, तू आ जा एक बार, वा तेरी चाची भतेरी बोलै थी मन्नै। हाँ, मैं चालूं हूँ, पर मैं न्यू कहूँ थी माँ, देख, आच्छा तो कोनी लागता न्यू रुपये मांगे घर तै, अक क्यों पड़े तो हैं ही धोरै, फेर न्यू भूंडा लाग्गै अक देख, छोरी जमाई आड़े बैठ गए अर रुपये भी म्हारे पै लेवां कम। जब मन्नै कह दी अक तेरे बाबू तै बात करूंगी, फेर तम क्यां खातर चिंता करो सो? चिंता ना करते, बस थोड़ी शर्म आवै सै मांगदे। क्यों, सैलरी आवै सै महीने के महीने, वा ए ना कढवाण पांदा मैं। कोई बात नहीं बेटा, जब वा थारी सैलरी आवै जब पाछै हिसाब कर लियो, ये तो मैं कह दूंगी तेरे बाबू नै। आ जाइए निशा ए। ठीक सै। इब थम चिंता ना करो, माँ तै कह दी ना, बाबू पै रुपये आप दवा देगी। बन गया होगा इब तो काम है। काम तो बन गया, थोड़ी सी और रहगी, कोई ना। 50 आवै है ना, 50 तो ल्यो थम, नींद तै भी हाथ धो बैठोगे। ठीक सै, जा कर ले बात, कदे तू करूँ। काका नै दे दे रुपये। कोनी देवै। बात बणे तो होगी, पर थोड़ा टाइम लगेगा। इब जाके टेलरनी ने उस कपड़े पकड़ाए हैं। अच्छा। आल कसणी हो जाए एक आधी, दिमाग खराब कर। ले भाई, गुंजन आ गया घर। ले भागवान, पहुंच गए घर। इब संभाल लिया सारी बात। हाँ, तो फिर टेंशन क्यां नै ले रहे हो? मैं रही। इब तो बस अपने स्वागत की तैयारी करवाओ, मौज लो और काचे काटो, और ना मिले तो खोस ले। अच्छा। हाँ। चल भी। ए गुंजन, आ गई के? हाँ बेबे। ठीक सै? मैं तो ठीक सूं, और तू सुणा? मैं भी बढ़िया। राम राम जीजा। राम राम। ठीक है? हाँ, ठीक सूं। आ जाओ, भीतर तो आ जाओ। होश धोळे के हो रहे तेरे? होश धोळे तो न्यूए होंगे, तन्नै जे देख के चौंक गई। तो अपने घर में के मैं बता के आऊंगी बेबे? ले, मैं माँ नै बुलाऊंगी। हाँ। माँ। माँ नै बुलाण की जरूरत है कोनी। राम राम माँ। राम राम, राम राम, राम राम। जींदे रहो, थारी हजारी उम्र, थारी कमाई में बरकत हो। ए गुंजन। राम राम बाबू। राम राम बेटी, राम राम। ठीक सै बेटा? हाँ जी, ठीक ठाक सै। बैठो, पियो चाह पाणी बेटी, मैं इब आया, बाहर हो के आऊँ सूं एक बार। कित जाओ, मैं आई और आप चाल पड़े। ए बेटी, काम सै, एक बार मिल के इब आया मैं। इसनै कड़ै ठिकाणा है घरां, के बेरा कित पंचायत में जाके तावळा आइए। चलो बेटा, भीतर बैठो। आजा, मैं इतने चाह चू बनाऊँ, आ जाओ तुम। हाँ, चल मैं भी आऊँ, बैठ बेटा। हाँ, ठीक सै। और सारे ठीक सैं ना? हाँ, सारे बढ़िया माँ। आ जाओ। तन्नै कुछ नोट करी बात? बेटी, के सोच में पड़ गई? बैठ के बतला ले, इतने मैं चाह ल्याऊँ थारी खातर। ठीक सै माँ। थोड़ी देर सबर भी रखा कर। गागे लाएगी। B, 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 B. तन्नै देखे नहीं, तन्नै देख के उसका मुंह धोळा हो गया। मेरे पै कोनी डटे गया या बात। धोळा तो होणा ए था। इसके मन में खटास कद्दे तै मेरे नाम की। या न्यू थोड़ी ना राजी होगी इसकी बाण आगी। या तो न्यू सोचै सब कुछ अकेली हड़प ल्यूं। बहरे बिरोधण। न्यू कोनी हड़पण देवां, तू आ। बाण बाण का प्यार तो बहुत दुनिया तै न्यारा हो। अर एक मेरी बाण नै देख ले, बेकार कितने की। तम दोनों इसी हो। चल आजा। बाबू। हाँ भाई। के माथे नै रोळा है अर क्यां की सोच में बैठा है? न्यूए सोच में बैठे रहिए, वहीं ईंट मंगवा के गेर रखी, 10 दिन हो गए उन्हें पड़ी। कोई मिस्त्री लगेगा या नहीं लगेगा उसमें? भाई, मिस्त्री भी लगेगा बेटा, पर लेकिन वे ढील बणेगी, मन्नै लाग्गै है न्यू। क्यों, ढील क्यां की बणेगी? इब तो कहो था बस काम बण्या पड़ा। अरे बण्या पड़ा था, गया था मैं वो धोळ कपड़िया धोरै। अरे ले ले बाबू पीसे, मन्नै भी जरूरत पड़ रही है। अरे मेरे बेटे, एकदम न्यू क्यूकर के मैं दे रहा सूं, अक जाके हक तै मांग लूंगा कि मेरे काढ, उधारी है तेरे ऊपर। इब तो न्यू कहो था थोड़ा दिन पहले भाई, 2 दिन में पीसे आ लेंगे, मैं ईंट कम मंगवा लेंदा फिर। बेटा, कोन्या वो, उसका फोन ना मिलता ही, मैं उसनै कित टोहूं, उसके घर ना जाऊं, उसकी लुगाई बार बार मन्नै कह दे, वो बाहर जा रहा, बाहर जा रहा, उसकी लुगाई की गेल्या फालतू माथा मारूंगा, अड़ोसी पड़ोसियां नै इकट्ठा कर कर ला कर मेरे ऊपर को लांछन और मन्नै करवा देगी भीतर। इब के बात बनी है, वो बता दे। बात के बनी है, मैं वो धोल कपड़िया धोरे गया था। पैसे कही थी, म्हारा घर का काम अधम लटक्या पड़्या है, मिस्त्री भाज गया, दूसरा पकड़ूंगा, पैसे कोन्या, पैसे दे। फिर? अगला तैयार भी हो गया था, देण भी आला था, लेकिन इतने में वा निरभाग वा छोटली आन टपकी, जिसका मैं मुंह माथा भी देख कर राजी कोन्या। कौन? वा छोटली छोरी। निशा? हाँ। वे के करण आई इब? मन्ने के बेरा, के आड़े गू खाण आई। इब 10 दिन पहला तो वे इब आ रहे थे। अरे मन्ने के बेरा आड़े के गोबर खाण आई है वा। मन्ने तो नू लागे कुछ ना कुछ रोल पाओगी इनके दिमाग में। भाई रोल नहीं, यो तो रोला बनेगा। वो बटेऊ का ट्रांसफर भी आड़े हो गया, दोनों ने आड़े पंजे जमा लिए। ट्रांसफर ट्रांसफर तो इनका बहाना है बाबू, बात तो किमे और है। लागे मन्ने भी है किमे न किमे और पचोल पाओगी, इनके दिमाग के मंसूबे का मन्ने बेरा नहीं पाड़ लिया इबे, लेकिन पाड़ूंगा जरूर। अब बात के है, मैं पक्का समाधान घाल दूंगा बेटा इनका। नू तेरे हाथ है ना, मैं जमीन जान कोन्या दूं। अरे इतनी जायदाद सै, मैं ढीला पड़ गया तो मेरे रेत की तरियां मुट्ठी में तो लेकर ना जाएगी या जमीन। मन्ने नहीं बेरा, देख बाबू, मेरे ते पीसे का जुगाड़ करके कड़े ते भी दे, बस। बेटा, चिंता मत करे, बहुत कुत्ती चीज है बनवारी, बहुत घणी कुत्ती चीज, तन्ने तो बेरा भी कोन्या, इतने दाव पेच आवें मन्ने। मन्ने आगे जुबान कर रखी, उसका बता के रहोगा। अरे बेटा, मेरी जबान टूटण लाग रही, कै जगह तो तोड़ ली, तेरी भी एक दो जगह टूटण दे, के बात सै, के छाती पे चढ़ कर हमने जीता मारण आओगे वगैरह। इब तो मैं जीऊं सूं, तू चिंता ना करे, कांटे तै कांटा काढणा आवे सै मन्ने। इब कद कहवै था पीसे दे देगा? बस नू कह था कि हाँ, तू इतने मिस्त्री मास्त्री देख ले, पैसा का मैं कर दूंगा। बस तू नू कह दे, मन्ने देख ले, तड़के जा बाबू दोबारा, और नू कह दे, मन्ने तो मिस्त्री देख ले भाई, सिर पै खड़े हैं, बस। ठीक सै। मन्ने पीसे दे बाबू ल्या के। ठीक सै, मैं तड़के चला जा, तू चिंता ना करे। अरे घणा छोड़ दे, माड़ा हो जाएगा बेटा, तो तू एक कहते मेरी औलाद सै रे, एकला सा। इस एक औलाद का भी तेरे पर पूरा नहीं पटदा बाबू, और जब दो तीन होंदे ना, सड़कों फिरदे। बेटा, तू एक काम कर, मेरा लहू पी ले, मेरा मांस में बुड़ के भर भर खा जा, मेरे हाड्डां ने चाब ले, दंत मंजन कर ले मेरे हाड्डां ने। बेरा ना भाई, कह तो यो भी ठीक सै बनवारी, नू छोरा कुढ़ कुढ़ के मरता, मेरे पर देखा कोन्या जांता। अरे एक औलाद सै, जो काम करना है मन्ने करना है। उन छोरियां का तो ऐसा गंडा बांधूंगा, तू नहीं बेरा पाटेगा, गई कड़े जणू गधे के सिर पर ते सींग चले जाया करे। आए गुंजन, तन्ने बताई भी कोनी अक मैं आऊंगी, फोन तो कर देती। ए जीजी, बताण का टाइम ही ना लाग्या, खड़े टाइम तेरा जीजा नू बोल्या कि जाणा पड़ेगा। मैं, क्यों, के होया? बोल्या, मेरा ट्रांसफर हो गया आड़े। ट्रांसफर हो गया? हाँ बेबे। क्यों? पर जीजा तो इसी कोई नौकरी भी ना करे था अक ट्रांसफर होवे, फैक्ट्री में तो जाया करता। फिर जीजा की कौन सी नौकरी ट्रांसफर की थी? उसकी भी होगी। ना, उसकी तो अगर नौकरी किमे प्रॉब्लम, हम घर आ गए। ना बेबे, घर सै तेरा, आ, मन्ने इस बात तै के मतलब सै। अच्छा। मैं रोकण आली कौन सूं? ना ना जीजी, माँ तो कहे जाया करे कि आ जाया कर, रुक जाया कर। हाँ। फिर बेबे घर में ना रे काम हो जाए। सही कहा। तेरा जीजा नू कहे कि मेरे ते एक पल भी दूर ना आया कर तू। अच्छा, तो यो ट्रांसफर होया है, अब दूर जाण की मारी जीजा ने आड़े ले आई। और के करती बेबे? सही है। मेरे आंखां स्यामी दिखे रहेगा और नू कहा करे, खसम ने घणा दूर ना रखो, जितना हो ना लवा लवा रखो। ढील देते आदमी उड़ारी मार जाया करे। इस मारी मैंने सोची कि बेबे ते मिल लूंगी और तेरा जीजा और मैं तेरी आंख्यां के स्यामी रहेंगे, अर दोनों मिल बांट के काम भी कर लेंगे घर का। हाँ, सही करया। पर मैं काम तै कद बची? काम तो करूँ मैं भी आड़े सारा। ओहो गरसी, काम तै बचण लाग रही। ये देखी कमरे की हाल कर रखी। ए कति गू गोबर कर रख्या है। और मैं थी ना जब, सारे घर ने चमका कर रख्या करती। क्यूकर तो ये कपड़े पड़े, कूण में तेरा सामान धरया है। ए, इतना बुरा हाल होया करे। तेरी आदत जावे कोनी, तन्ने तो कमी काढणी। तड़का होया है, तड़के पहले तो उठ के आगी। इब काम तो लाग रहे थे करणे, नू तो सै कोनी अक तन्ने बता रखी हो अर मैं साफ सफाई करे राखूं। इसा तो तन्ने भी बेरा है, जब तू सूती उठे तेरे घर में किसा हाल होवे। पर मेरा तो इतना बेबे, मेरा तो चमकते पावे, मैं तो अपने घर में इतनी सफाई राखूं, जे जीभ लगा कर चाट ले, तिनका भी ना पावे, कोढ़ होवे तिनका, वो भी ना पावे। सफाई तो राखे ही है, पर वो तो मन्ने ही बेरा ना किसी सफाई राखे सै। चलो, अच्छी बात है बेबे, सफाई करनी भी जरूरी हो है। ले, मन्ने ना करी थी इन कामड़ा की तै, तू कर दी यही बात। ये कोई बात ना, सफाई राखेगी तो शरीर ठीक रहेगा, और नू गंद पड़े में पड़ी रहेगी ना तो 70 तो बीमारी लाग जाएगी। सही कहा है। चलो, मैं चाय बना लूं, तन्ने तो बनानी ना बेबे। क्यों, बनाई थी, वा तो तन्ने सीली कर दी, उसमें तो स्वाद ना आया। वो मतलब तन्ने रसगुल्ले गेर राखे गोल गोल का। तो चीनी तो इतनी ही पड़या करे, और के फाका मारेगी इब। करे है सफाई की बात। तन्ने देखती आई हूँ मैं, ओड़ जोड़ तन्ने देख के होई सूं। सारा बेरा है। ओढ़ण पहरण के अलावा अर इस मुंह नै पोतण के अलावा तेरे धोरै कोई दूसरा काम कोनी होता। मन्नै सफाई सिखावै। तेरी के, चाले पाटेंगे ये तो। या भी आड़े डटेगी तो म्हारला काम खराब हो जागा। ध्यान सै ना, पर मेरी खुशी बर्दाश्त ना होती इसतै। महक आगी होगी, निशा आ ली सै बटेऊ नै लेकर, तू भी पहुंच जा। एक कप मेरी भी बना लिए गुंजन चा, मैं भी पीऊंगी। अरे थोड़े दिन रुक जा, इब तो बात बणी बणाई सै। हाँ। ठीक सै, मिलाऊं मैं। सुणा दे। तू सुणा, 24 घंटे अड़े पड़े रहे, तू अपना काम धंधा भी देख लिया कर किमे। ले बोल, तेरै क्यों आग लाग रही है भाई? अच्छा, सच्ची बात कह दी तो आग लाग गई, हैं? इसमें कौन सी सच्ची बात कह दी तन्नै? मेरा घर सै, मैं कोडे बाऊं, कोडे बजाऊं, तू आड़े के लेण आया है? भाई, जितना तेरा घर है ना, उतना मेरा भी है यू। मैं भी इसे घर में ब्याह रख्या हूँ, तू भी इसे घर में ब्याह रख्या है। फिर के कहना चाहो है? मैं न्यू कहना चाहूँ, जो सी चाल तू चलना चाह रहा है ना, वो चाल कोनी चलण दूं तेरी। समझ आई बात? मैं अर चाल? अरे चाल तो तू चालण लाग रह्या सै। मन्नै बेरा सै, ये काले चश्मे लगा के आंख्यां नै क्यों लुकावै है तू? मैं आंख्यां नै कोनी लुका रह्या हूँ। बाकी एक बात सुन, थोड़ा ध्यान ते रह्या कर। आई समझ में? मैं तेरे घर नै कद आ गया? वा सासू मेरी भी है। अर जो सी चाल चला है ना, थोड़ा हाथ तले नै राखिए भाई, बता ना। एक बात बताऊं? हाँ। तू जिसनै सासू कहे ना, वा मेरी धर्म की माँ सै। है सासू वाला। वो तो मन्नै बेरा है, के सोच के तू धर्म की माँ बना रहा है उसनै। आई समझ में? सारा बेरा मन्नै। तू कहना के चाहवै? तन्नै सारा बेरा मैं के कहना चाहूँ। जो तेरे दिमाग में चल रहा है ना, वो कदे पूरा ना होवे। म्हारे लिए तो के बेरा पार हो भी जा। जो तू सोचा है ना, वो इतनी जल्दी पार कोना हुआ। मैं भी इसी बात खातर आ रहा हूँ अड़े। जो मेरे मन में चल रहा है, वा मेरे धोरै है। जो तेरे मन में चल रहा है, वा तेरे धोरै है। एक बात बताऊं, तेरे पे किमे होंदा है ना, वो कर ले यार, तो चल, नुए चल लेंगे। इस चाल नै मैं कोनी चलण दूं। न्यू आया उड़ै। हाँ भाई, अरे या तो तन्नै जब सोचनी चाहिए थी जब लेके गया। इसा माणस की ढाल भेज दे, मैं नहीं चाहता तेरी भी बेइज्जती और मेरी भी हो। चार आदमी न्यू कहेंगे कि देख रपिये सिर हो रहा सै। ना, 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 टाइम पे भेज भाई, जिन आख्यां ते लेके गया उन आख्यां दे दे। खामखा रोज का काम हो रहा, मन्नै कहनी पड़े, तू सुनता नहीं। हाँ, भिजवा दे भाई। भाई साहब, राम राम। राम राम भाई। भाई साहब, पूरे गांव में पैसे बांटण पर रहो सो, हैं? अरे, कड़े बांटण पर रहूं सूं। आ गया भाई, दे दे, छोरा लपेटिया जागा, पकड़ा दिए, इब आणे औखे हो रहे हैं। ना भाई साहब, न्यू तो मैं जाणू सूं, मोम किसा काळजा सै आपका, आप तो किसी का दुख देखा है तो कोन्या जानता। अरे, परमात्मा ने जीवन दिया है, जितने अच्छे हो जा, वो बढ़िया। मैं तो बस इतना ही चाहूँ हूँ, बड़ा भाई मिले तो आपके सा मिले, जिसने भी मिले, माँ बाप के जाए पाछा आपने मेरे माँ बाप की कमी तो कोन्या होण दी। भाई, ये बात आज के में घणा ही मीठा लाग रहा है बोलण, कोई काम था के? ना भाई साहब, मैं तो सदा ही मीठा बोलूंगा आपने, आपने मैं तेज बोलण की मेरी कड़े हिम्मत सै है। आप तो मेरे बड़े भाई देवता सो आप तो साहब। अरे भाई सै मेरा तो, बता के बात? कुछ ना, बस मैं न्यू कहूँ था भाई साहब, वो पैसे लेने थे किसे धोरे, उसती दे रखे थे। हाँ। वो माणस का नंबर बंधा है, पांता कोन्या। अर ठेकेदार है जो मिस्त्री लाग रहा है मकान पे, उसके पैसे मैं देण पाया कोन्या। अगला एडी ठा गया, ये वो काम भी बिचाळै दम पड़्या है। मैं न्यू सोचूं हूँ, मखा इब कित्ते तै पैसे ल्याऊं, क्यूकर मिस्त्री पकड़ूं? कुछ ना, ठेकेदार ने बुला लिए, उनका जो बने सै दे देंगे, हैं? इन्हें बनवा ले, करवा ले जल्दी पूरा। फिर पैसे तो कोना भाई साहब, कित्ते ल्याऊं? पैसे मैं दे दूंगा। मैं न्यू सोच के आया था, पर मैं न्यू सोचूं था भाई साहब, किस मुंह तै कहूं, पहले अब तेरे पैसे ले रहा हूं मैं भाई तै, और मन्नै तो शर्म सी भी आवे थी, पर अरे, तू भाई सै मेरा छोटा, मन्नै न्यू बेरा सै, तू आओगा ना। ले प्रसाद ले। हाँ, बैठ जा भाभी। तो किसे न किसे काम ते आओगा। मैं तो, बात तो आपने सही कही भाई साहब, ये मैं तो आप धोरै आया करूँ ना, अर तै आप तै राम राम श्याम श्याम कर लूँ हूँ, आपका आशीर्वाद ले जाऊँ, यो भी एक काम में सै, हैं? चलो, काम सर तो आज सै ना, इस धोरै कड़ै टेम सै म्हारै के किसे धोरै आण नै। देख, देख, किसे सीटणे, किसे बोली, ताने मारै मेरी भाभी। आ भाभी, आड़े ना पड़्या रहा करता मैं काल ती, जो मेरा ब्याह ना होया था। जो मारे तब बीमार रहा करदा, अपणे भाई के धोरै रहा करदा। तो एक बात बता ना भाभी। के बेरा म्हारै में किमे कमी होगी जी, परला पासा बणावै मकान। ए भाभी, इसी बात मन्नै कह दी, भगवान कसम मेरी आंख्यां में पाणी आ जाए जब तू ये, भाई साहब, भाभी नै कह दो, मन्नै नू नहीं कह। रहने दे। बनवारी, बूढ़ा हो लिया, छोड़ दे ये ड्रामे करणे। अर तू भागवान चाह बणाए ल्या। बणा के ल्याऊं सूं, मन्नै भी बेरा सै, तम दोनों भाई कट्ठे चाह ना पी ल्यो ना, इतना थारा सबर ना होवै। मैं तो न्यू सोचूं थी कि मंगलवार का प्रसाद खा के मीठा मुंह कर लेंगे, पर ना, और चिड़पड़े करे बिना मानो कोनी तम। अभी मीठा मुंह, मैं न्यू कहूं सूं, आपकी बातां के आगे मन्नै बूंदी फीकी लागण लाग रही है। बस अब बातें इतनी अच्छी अर मीठी करो सो आप दोनों जणे। ठीक सै, बतला लो। हाँ। अरे चाह में थोड़ा, हाँ, बत्ती मीठा गेरिए भाभी, कदे वा भी फीकी लागे थारी बातां के आगे। तळै उतर ले, किसकी सै या गाड़ी? किसकी सै? तू नारियल नूरियल लिया ने, अपणी सै गाड़ी। सच्ची में? और? खामखा की सूं। ले बोल, माँ की सूं खाण की इतनी सै इसमें। गाड़ी तो एक नंबर की सै। सुणे, 50,000 दे के आया सूं, लाख रुपये और देणे सै। अच्छा। हाँ। तू अपणे कार्रवाई चालू राख। तेरा दिमाग चल रहा है के? अपणी कार्रवाई क्यूकर हो जागी? बराबर माँ की बा। हमने तो 50,000 मांग लिए, कल नै वा 1 लाख मांग के बैठगी फेर। तो लाख रुपये। तो भागवान, के है यू? के है? गाड़ी है, अपणी कमाई की थोड़ी ना है, हराम की कमाई की है। अपणी कमाई तै तो मेरा जीजा पेट्रोल भी ना घला के राजी, उसमें ही फिल्टर पाट जाए इसके। इसका मतलब कर दिया काम है। चल। आ बेटा, तेरे बाप की तो उधार उतर लेण दे पहले, सर के ऊपर इतना कर्जा रहा है, न्यू कहा करें, बीर नै दाबै मर्द अर मर्द नै दाबै कर्ज। कर्ज का तो है ना, बाल भी बाहर हो जाया करें माणस नै। अर तू न्यू कहे ब्याज पे पैसे बांटूंगा, तन्नै न्यू बेरा है, ढूंढ पड़ा है, दूसरा मिस्त्री भी देखणा है, ठेकेदार के पैसे रह रहे हैं, कित तै पाड़ूंगा मैं? वो तेरी डील है बाबू, मेरी ना। सब क्या है मेरी? हाँ, आज भी चिड़िया खेत चुग जाएगी ना, फिर उन्नै टोए जाइए दाणा नै। अच्छा, दाणे दिखे अर तन्नै खेत दिखे अर तन्नै नू नहीं दिखता, तेरा वो बूढ़ा बाप तराई करण लाग रहा है, तू हांडे जा गट्टे गट्टे बढ़ाता गाला में। ले बाबू, फिर मैंने तन्नू तो समझा दे, तो मेरे तू घर नै रह जाया कर। दोनों सारे समेट के ना और अपना लेकर फुर हो जाएंगे। चल ठीक है, कोई बात ना मेरा बेटा, तू चिंता ना करे। देख मैं हूं ना, तू एक काम कर, इस तराई नै संभाल ले, एक बार मैं जाकर दूसरे मिस्त्री की एक बार तसल्ली कर आऊं ना, काम नहीं हुआ, मुंह बाएं बाट देखेगा। ये तराई तरुई तो होंदी जाओगी, 500 रुपए की दिहाड़ी देकर इसनै तराई करवा ले, ओड़ै चल। तेरे क्यों रहा है भाई, तू ना माने, छोड़ ही काम नै, चल तू पहले उड़ै चल, चल, चल। बता देखो ऐसा भीमसेन के करेगा, गदाधारी भीम, तू डांट ले ही झाल नै। माँ। हाँ बेटी। मन्नै कुछ रुपये की जरूरत सै, दे देगी? रुपये तो बेटी इब तो कोनी नी। उस आमिन नै मांग लिए 50,000, वह दिए, फिर लाख और मांग लिए, तो 1.5 लाख रुपया उसती देणा पड़ गया। किम तेरे काका ते ही दे दिए थे। हाँ, सही कह माँ, सब कुछ इन्हें ते तो है, अपनी छोटी बेटी ते थोड़ी ना है। बेटी, इनका बोबा भर दे तू। किसी बात करे बेटी तू, मन्नै के दुभांस सै थारा में? दुभांस ना तो और के है माँ, ये गाड़ी ते ही लिया है और म्हारे ती तो रुपये देती है ना रोवे है, या कोई बात हुई? गाड़ी लिया है? हाँ, बाहर जाके देख गाड़ी खड़ी, वो भी 30 लाख की। बेटी, म्हारले 1.5 लाख में तो 30 लाख की गाड़ी नहीं आवे। और पूछूंगी मैं। के पूछा माँ? हाँ बेटा, गाड़ी ले आए थम? हाँ, ले आए हम तो हेलीकॉप्टर। यार दोस्त की मांग के ले रहा हूँ मैं तो। के बेरा गुंजन ए कहवै है? गुंजन तो के बेरा के कहे है। इसनै तो माँ कुछ भी दिख जा मेरे धोरै, बस इसकै नू आओगा मन में, अक मन्नै खरीद लिया वो। क्यों झूठ बोलण लाग रही है? माँ नै चला सको, मन्नै नहीं। ए माँ, एक बात बता, नई गाड़ी आओगी तो सोण शास्त्र कोनी करेंगे के? हाँ, हाँ। फिर? अरे तेरे ना जचदी हो ने, बाहर नै जाके देख ले, जे गाड़ी खड़ी हो तो। यार दोस्त मन्नै छोड़ण आया था, वो ले गया आपकी। बेटी, मेरे तो समझ में ना आंदी। कौन? यार दोस्त की है गाड़ी? और? सही बोल ले, सही बोल ले, झूठ ना बोले। सारी बात का बेरा है, गाड़ी तेरे नाम पे है। सरवण है। एक बात बताऊं तन्नै, 1.5 लाख रुपया में गाड़ी कोनी लिकड़ै। ठीक है? पता है हमनै। पर थम के कहण लाग रहे हो, मेरे समझ में ना आंदी। मैं बता दूं के कहवै माँ, म्हारे धोरै वा गाड़ी के दीगी, इनकै जलन हो रही सै, अर थम गाड़ी में हांडण लाग रहे हो, म्हारै तो कोई जलन ना होती। तो फिर झूठ तो ना बोलो। फिर म्हारी सही कोनी। ले, देख्या, ये अपनी बात नै थोड़ी ना ऊपर आण देगी, हमेशा इसने अपनी बात ऊपर राखी है। ए बेटी, झूठ में ना आवे, तेरा बाबू सुन लेगा तो रोले करेगा। के हो गया? क्यां का रोला हो रहा है? बाबू, इन 2 लाख रुपए का लॉस हो गया। अर मैं माँ तै न्यू कहूँ थी कि मैं तू साथ दे, म्हारे तै तो नाटगी। अर इस बुआ का भर दिया बोबा, इसतै दे दे 1.5-1.5 लाख रुपया, दुआ दी गाड़ी। ए बेटी। बाबू देणिया सै रुपये, पूछ ले एक बार। बाबू न्यू कहवै है, जो बाबू पै रुपये लिए सै ना, क्या थारे दिमाग में बता, दोनों भाण राजी रहण के बजाय सारी हाण लड़ती रहे सैं। बचपन वाली आदत गई कोनी इनकी। न्योए बचपन में रहा करती इनकी, इब भी न्योए सै। तो पेट पाप तो इसका है, मेरा थोड़ी है। रहण दे बेबे, मन्नै तेरे सारे तरिया चलित्रा का बेरा है। अर वो कह्या करै ना, 100 चूहे खा के बिल्ली हज को चाली। तम जितनी झूठ बोलण लाग रहे ना, बाबू अर माँ थारी बातां में आ सकै, पर हम नहीं। हम तो किसे नै बातां में लेते ही कोनी, फिर किसे कै जलन होवे तो होए जाओ। अर न्यू चालांगे, सौदा भर चले जाओ। अर जो गाड़ी लेणी होगी तो इसनै बता के थोड़ी ल्यावांगे, हम आप ले आवांगे। खर्चा हमनै पाड़ना है, तू क्यों जलै है? इतनी औकात ना थारी, कदे तो जीजा 100 रुपये उसतै मांग ले, कदे उस रिश्तेदार तै मांग ले, गुजारा थारा न्यू हो रहा है। ए बेटियो। कदे मांगणे ना आया। बेटा रुक जा नै, माँ हमनै भी बोल लेण दो। अक तम लड़े जाओगे, स्याणा देख के नहीं छोरियां नै क्यूकर लड़ लाग रही। इनकी वाह बंदर बाट चाली जाएगी। बेटी, की धोरै 100 रुपये मांगे है, अच्छी भली नौकरी लाग रहा है। फिर आड़े क्यों पड़्या पापा? के करै आड़े पड़ कै नै? आराम का खाण खातर आ रहा है। ए, देख, पड़ा कर आड़े, न्यू बता। अपने अच्छा, आड़े मैं नहीं आ सकती। नहीं आ सकती। ए, यो घर थारा सै, म्हारै कोई छोरा कोनी, तम मैं सो दो। सब कुछ इसके बोबे में भर दो, जब तो है राजी। ए बेटी, ए तू भी डट जा। थारे तो इसा हो रहा है कि तू दे दिया, उन्नै इसतै दे दिया। ए थारा दोनुआं का सै, हम दोनुआं के सां। बाबू, हमनै ना चाहिए किमे इसतै। फिर जाओ ना, ये रास्ता पड़ा, लिकड़ो रास्ता ना। घर सै म्हारा, कोनी जांदे। ओ घर सै म्हारा, अपने घर में रहो। अगर थारी औकात होवे तो आड़े थोड़ी ना आवे तम। बेटी, के बोलण आ रही है इस घर का? बड्डे बड्डे उसे हो। नहीं माँ, थमनै देखणी चाहिए ना बात। वो तो गाड़ी तक ले आए। राम राम भाई। के रोला हो रहा सै? क्यूकर सारा कुणबा इकट्ठा हो रहा? अरे रोला कोन्या, ये छोरी बतला रही थी आपस में। बेटी, के बात होगी है? कुछ ना बात। वो एक चार पहिया वाला व्हीकल के ले लिया चाचा, आग लाग रही सै। ले लिया। अरे ले लिया। यार दोस्त का था, वो लेकर देखे माँ, आगी ना बात मुंह पे, सच्ची बात। तो फिर की ये तो घर नै आगे तो लेकर आए थे। ओ बेटा, मान ले एक मिनट, तेरी बड्डी करूं, ले भी लिया, तै इननै लिया, किस्त ये भरेंगे, क्यों रोला कर रही सो तम? तो बापू, आ तो भर लेनी चाहिए कि हमने ली है, पीसे तो तेरे धोरे तै ले गए कि नहीं गए हैं? अरे ना लेगे म्हारे धोरे तै, किनै कह दी? 1.5 लाख रुपए ली दी सै, उन खातर लठ बाज रहा सै। भाई साहब, वो मिस्त्री जा लिया, वो पैसे कोना दिए उसके टाइम पे, आप कहो थे कोना देने की। पैसे भाई बनवारी बने कोन्या। तो फिर न्यू काम चलेगा भाई साहब? ये बताओ, बीच में दम लटक्या पड़ा है, काम भूंडा कोन्या लटके, कर दूंगा मैं, कर दूंगा, कोन्या लटके। अच्छा। ताऊ, कद नै कर देगा फिर? बेटा, तावला ही कर दूंगा। है, तू के, तेरा ताऊ नै तू कम मान रहा है के? एक दो दिन में कर देगा पैसे। हाँ। एक दो दिन करदे करदे में 10-20 दिन हो लिए। अरे तो बेटा, के हो गया? तू इसा करड़ा बोल, के लोन ले है मेरे धोरे? भाई, वे मिस्त्री दे देंगे। आएंगे, कोई सा भागदौड़ थोड़ी सै। स्याणा, तम जाओ, इस नाला वो बनवारी वाला काम करके आओ, और तम बैठो, चलो। हाँ, ठीक सै भाई साहब, मैं के रोले अच्छे ना होते छोरी। चल भाई। आराम कर लो, कोई बात ना, मैं भी जाऊँ, एक दो काम सै। और तम? शर्म कोनी आती, अपने ताऊ नै न्यू बोल्या कर। चल। हट जा। ले, अच्छा भाभी, राम राम। राम राम। तावली आके टिकी। किसे यार दोस्त की, ए छोरी, किसे यार दोस्त की गाड़ी लेके क्यों जुलूस कढ़वाओ मेरा? ये तो माँ लिया है तो क्या हो गया, पाप कर दिया? ठीक सै, आ जा मेरे गेल, रोटी बनवा दे। राम राम जी सारे नै। सबसे पहले तो आप सभी को तहे दिल से धन्यवाद, आप सभी ने हमारे चैनल को इतना सपोर्ट किया, इतना प्यार दिया। और दोस्तों, नवरात्रि के पावन अवसर पर हमारे नए चैनल पर भी काम शुरू हो चुका है। हमारे चैनल का नाम है बिग जोल्ट। हाँ दोस्तों, हरियाणा में इसको कहेंगे जोर का झटका। दोस्तों, नाम से ही पता चलता है कि इस चैनल पर कुछ हटके होने वाला है। दोस्तों, इस चैनल पर विजिट करें। विजिट करने के लिए वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक दिया हुआ है और वीडियो के आई बटन में भी इस चैनल का लिंक है और वीडियो के एंड में भी इस चैनल का लिंक आपको देखने को मिल जाएगा। दोस्तों, इस चैनल पर जाएं, यूट्यूब पर सर्च करें बिग जोल्ट एंटरटेनमेंट। हाँ दोस्तों, बिग जोल्ट यानी जोर का झटका। गुंजन, माँ बापू कड़े हैं? बैंक में भेज रखे हैं। बैंक में जा रहे हैं? क्या करण? कह दी मन्नै माँ बापू तै कि अगर इन तै रपिये दिए हैं तो म्हारे तै भी दो। इतनी कच्ची कौड़ी गुंजन ना खेल रखी, जो इन सोचे हैं कि सब कुछ हम हड़प जाएंगे ना। मान गया था ना, खेल की भी गेम है। ऐसा ही होना चाहिए था यार, सारा माल कल्ले ले जाएंगे, आपां के झक मारणा है रेड़े। हो, एक बात तो है। क्या? मेरी गेल्यां रह के धीरे धीरे सीख गया खेल खेलना। हाँ भाई, परछावा तो तेरा पड़ ही गया मेरे ऊपर। के मतलब? परछावा ने के मन्नै तेरे फोड़ दिए? अच्छा तेरा घर बसा दिया। घर तो तन्ने मेरे बसा दिया, यो घर और मेरे नाम करा दे। बाकी एक बात बताऊं, खेल बढ़िया खेल रही है तू। वो कह्या करै ना, शतरंज का खिलाड़ी नुए ना बना जाता, घणी बॉल आउट करनी पड़ै है। सही कही बात। है ना? हाँ, घणी बॉल आउट करनी पड़े। ये तो बस एक छक्का मारा और ये दोनों आउट। अच्छा। उस बॉल पर कैच भी हो जाया करे। जीजा। हाँ। इतना खिलाड़ी कोनी पड़्या तू। मैं खिलाड़ी कोनी पड़्या? बॉल जब छुट्या करे ना, तो लात तावली लाग्या करे। गुंजन, यो तेरा बहम था, अर बहम सै, अर रहवेगा। बहम की कोई दवाई नहीं होती जीजा जी। अपणे धोरै है साली, के बात करे है? आप धोरै इसी दवाई कोन्या जो म्हारे बहम ने काट सको। फिलहाल तो तुम चालण की तैयारी करो। चालण की तैयारी हम क्यों करां? चालण की तैयारी तो तुम करो। अर रही बात गाड़ी आली, हाँ, इब तो गाड़ी आई है, थोड़े दिन पीछे नया घर भी आओगा, फिर? लाडो रानी, घणे सपने ना देख्या करे, और जब सपने टूट्या करे ना, तो दिल चकनाचूर हो जाया करे। गुंजन ने जित पैर जमा दिया ना, उड़े तै हट्या नहीं करे। के कहे? पैर जमा दिया तो पाट्टै कोन्या? जै इस पैर कै भैंस बांधी ना, तन्ने घिसड़ा ले जाएगी। फिर पैर ठाणे की जरूरत ना पड़ेगी, घिसड़ती हांडै ही भैंस गेल्या। के जीजा भैंस काटड़े, बात में कुछ दम नहीं है। शेर आली बात कर, गीदड़ा आली नहीं। ओ, शेर देख ले। इसका शेर तो चुप खड़्या है। वाया। शेर पता क्या, फालतू की बकवास बाणी में नहीं पड़्या करता। ये कुत्ते बिल्ली लड़ाई मैं नहीं लड़्या करता। ए भगवान है, मेरे तो न्यू समझ में ना आती, यो कार्टून इसका पल्ला क्यूकर पड़ गया? चाचा। टाइम बतावेगा। ओ, चाचा। आ जा। हाँ भाई, मैं तो आ गया, पर थारे के मंसूबे, पहले मन्ने न्यू बताओ, तम चारों के चारों आड़े क्यों जड़ जमाई बैठे हो? चाले क्यों ना जांदे अपने घरां? बेटी अच्छा लागे सै? आस पड़ोस सौ ढाल की बात बनावण लाग रहा, अपना घरां जाओ, संभालो अपने घर बार ने। चाचा, हाँ। ये जीभ का ना थोड़ा लगाम लगा लिया कर। एक बार घसट्टा मारण लाग जा ना, तो वा जीभ पट्टे पर चढ़ जा, बोले जा, बोले जा, रुके कोनी। तू तेरे मंसूबे बता दे ना, तू रोज चक्कर काटण लाग रहा। लगाम लाण ने मैं घोड़ी कोन्या, मर्द माणस हूँ। ठीक सै, मन्ने बेरा है, घर क्यूकर चाल्या रहा। चाचा, ये तो म्हारा घर सै, हम कोडे बावां, कोडे बजावां। फिलहाल आप अपने घर में झांक्या करो, उसमें रहा करो। बेटी, एक बात बता, घर तो थारा सै, मन्ने मान ली, पर इब तम ब्याही गई, परणाई गई, अपना घर संभालो, थारा वो घर सै। क्यों अपने बाप की इज्जत के खेत में तमने डांगर हंडा राखे? मेन बात तो या सै, डांगर तो इब हांड रहे हैं मेरे बाप के खेत में नहीं, थारे मनसूबा पे। हाँ। रुपये मिलने बंद हो गए। अच्छा। मेन चीज तो या है, हम आगे, इब छोरी आए पीछे तो ले खर्चा तो बढ़ाई है, इब इसने रुपये बंद मिल रहे हैं। बेटी, एक बात बताऊं तेरे ते? हाँ। घणी स्याणी मत बण, मैं सारी जाणू हूँ, न्यू मत सोचिए अक बिल्ली आँख मूंद के दूध पीवे है तो उसने कोई देखता कोन्या है। थारी सारी बातां ने मैं जाणू सूं, भाई वो मेरा सै, उसका जो कुछ है वो मेरा सै। चाचा। थारा कोई हक नहीं सै, बोलबाली चलती बणो आड़े। ओ चाचा, बात सुन। तेरा क्या में आ गया? तो भाई का म्हारा काम, हाँ, तू पैदा ना हो रहा मेरे बाप का, हम पैदा हो रहे हाँ। तो और कौन से हक की बात करे? हक दे अपने बालकां ने। मैं एक बात बताऊं, धोळ कपड़िया ने, तेरे बाप ने कोई जींगड़ा जाम रखा है? तम दो छोरी हो, छोरियां का होया करे सै सब ससुराल में। आज के टाइम में वो चली गई, बीती हुई बात होगी। छोरियां का हक सै, कौन सा छोरा होना जरूरी है? मैं भी आड़े हूँ और तम भी आड़े हो, मैं देख लूंगा तम क्यूकर। मैं न्यू कहूँ, इस जायदाद में तो तम एक खोरा तो अपने नाम करवा के दिखा लियो, तम चारों अपने तांगे तुड़वा लियो, लेकिन बनवारी, बनवारी इतना खड़ा सै ना, इतना तमने भुरचट भी बांटा ना। चाचा, हमने 1 मिनट में ना ये टांग तोड़ते हाण वार कोन लागे, एक करिंटा होगा तेरे, फालतू तो कोनी। और सुन चाचा। कोनी ना, और ये चाल है, और ये मनसूबे, हाँ। तेरे ते ही सीखे हमने। हमारे बाप की इतनी चालबाजी कोनी। समझ लिए। फिर छोरा है मेरा। तो? अरे एकला है, एकलौता सै, छोरे खातर सब काम करके जाऊंगा मैं। मेरा छोरा मौज लेगा, राज करेगा। वो गलती तो या होगी अक वो इकलौता है। जब समय आया करे ना, तो समय अपनी चाल चाल्या करे। और आदमी न्यू सोचा करे कि मैं कितने हाथ पैर मारूं, सब क्यां नै काबू में कर ल्यूं। पर मिनट लागे चाचा, भीख मांगेगा मेरे ते तू कि लाडो मेरे छोरे ने बकस दे। फिर भी हम छोड़ां नहीं गे, काट काट के ने इसी जगह दाबांगे कि तू पाओगा नहीं। बेटी, किसी बात करण लाग रही सै तू? मैं थारी गेल्या इसी बात करण आया था के तम बेटी सो, मैं थारा चाचा, चाचा बाबू बराबर। तो चाचा के जमीन ने हड़पेगा? फिर न्यू आपस में भाई भाण मरण कटण की बात करया करे के? मन्ने तो कती ना कही, आज ती कीड़ी ते नहीं मारी म्हारे खानदान में। ओ हो हो हो, यो इतना लंबा भाषण सुणाण लाग रहा था, कोई और सुणावै था कि तू ए था? बेटी, देखो, शांति ते सारे काम होया करे। मन्ने कद थारे ते न्यू कह दी अक तम म्हारे बालक कोन्या। हो? एक बात बताओ बेटी, छोड़ उन सारी पुरानी बातां ना, मैं न्यू कहूँ समझौता कर ल्यां सां, समझौते ते बड़ी कोई बात नहीं होती। जो किमे सै ना, हाँ। सारा का है। क्यां का समझौता चाचा? क्यां का? बेटी। सब कुछ तो म्हारा है, तू किस खेत की मूली है रे? मैं तेरे बाप का भाई कोन्या? तो भाई अपनी जगह, तेरा हिस्सा तन्ने मिल गया आधा, इब ना मिला तन्ने चवन्नी भी। आज थूक के चक्कर काट रहा, उठ लेकर चले। ए मेरी बेटी, मैं सारी बातां ने जाणू सूं। देख यो फोन रहा या रिकॉर्डिंग इसकी मैंने ऑन कर रखी सै। ले। पकड़ सी जा। ए बोल चाचा, रिकॉर्डिंग तो तेरी गई। के करेगा चाचा? बेटी, एक बात बताऊं थारे ते? हाँ, बोल। मेरे ऊपर हाथ उठाओगे तुम, हैं? मैं थारा चाचा सूं। लेकिन मैं, देख बेटा, एक बात समझाओ इसने, एक बात समझाओ। के समझाऊं? एक तो अपनी जबान ने चुप रख। जा, जा। ई बोल, जमीन किसकी है? थारी। हाँ। रुक, रुक, दोबारा बोल। लिख, कर रिकॉर्डिंग। हाँ, बोल, बोल। थारी। म्हारी है ना? थारी। इब जो हम कहां ना, इब तू वो रिकॉर्ड कर। जमीन खोसण आया था मैं। मैं जमीन खोसण आया था। और मेरा लालच हो गया था। मेरा लालच हो गया था। हो गया था ना? हाँ। बस, आउट हो। दोबारा ना फड़क जिए एड़े। पीछे ना हो, खड़ा हो चाचा। चल, तन्ने बाहर के दर्शन करा के आऊंगी। माफ कर दो, माफ। निकल। भाई साहब, भाई साहब, आ गए आप। देखो। माँ। भाई साहब, भाभी। माँ। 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 भाई साहब, चुप क्यां ते खड़े हो? किमे बोलते क्यों ना? किमे बोलते क्यों ना? देखियो, मन्ने अपने बेटे ते भी फालतू मानी है, दोनों बेटी और बेटे हो, अर मेरे ऊपर इनने हाथ भी ठाया, अर मैं घर ते बाहर काढ दिया पकड़ के खुद ही। भाई साहब, देखियो। झूठ बोला बाबू। हाँ बनवारी, तेरी गैल इनने बहुत गलत काम कर्यो। भाई साहब, भाभी, मेरे ऊपर आपने हाथ ठाया। तू जा मेरी आंख्यां आगे ते। आस्तीन का सांप है। सगा भाई हो गए ने। डग जा रे तू। ना, इसने सुणन दे आज। ना आड़े राख, ताकि इसने न्यू बेरा पाटे कि म्हारे मन में कितना खोट सै और तेरे मन में कितना खोट सै। भाभी, भाई साहब। चुप! एक भी लफ्ज नहीं। अरे तन्ने शर्म आवै सै भाभी भाई साहब कहती है ना? हैं? अरे ओ गिरे ओड़े, इतना सा था तू, माँ बाप मरे जब, अरे जब पाला था हमने, अर तू, अरे पैसे के लालच में म्हारे पां नीचे तरेत लाग रहा खींचण। यो तो छोटा सा पाल्या था, तेरी माँ के पैदा होया होगा। और ये, और ये, ये रे, जिसने हम अपनी कोख तै पैदा करी। और या, ये, सच्चाई सुनना चाहोगे तुम? सच्चाई सुनना चाहो? तो हाँ, माँ, मन्ने तो किमे भी ना करया। चुप! क्या मना करया तुमने? आज तुम हमने चुप रहो। थारी सुन ली, थारी। तुम के चाहो सो म्हारे ते? ये नू तो हो गई ना, इनकी सच्चाई बता दे। तमने थारी सच्चाई बताऊंगा ना, थारे पायां तले तै जमीन लिकड़ जागी। के सच्चाई है बाबू, बताओ। बताऊं? हाँ। सै सुणन की हिम्मत है? तो सुन, तुम तो एक अनाथ आश्रम के आगे दोनों पालने में पड़ी थी और म्हारे औलाद नहीं थी। हम दोनों बतलाए, अक रे के बेरा परमात्मा ने ये म्हारी झोली में न्यू ए घाली हो, अक म्हारे औलाद नहीं थी। ए जब न्यू बताई, यो तो मेरा अपना खून था, जब यो म्हारा नहीं होया, तो तम म्हारी कित तै होगी? म्हारी तो खून भी कोना तम। बाबू। परे नै मर जा, धोरै मत आ जाइए। हाँ बाबू, तन्नै तो बाप होण का फर्ज निभा दिया, पर हम बेटी होण का नहीं निभा पाए। गलती होगी बाबू, हमनै माफ कर दे। सुण, इब तक तो रिश्ता था ना बाप बेटी का, वो आज खत्म हो गया। इब आगे हम ना निभावां, दफा जाओ, चले जाओ आड़े ते। हमनै इसी दो सांपणां की जरूरत ना है। माँ, किसी बात करे तू? खबरदार सै, अपणी गंदी जबान तै माँ कही तो। ए, कुण माँ अर कुण बाबू? हैं? तमनै समझे थे माँ बाप? अर तू, ओ, लिकड़ आड़े तै। चल। ओए, तू लिकड़ जा आड़े तै। मर गया तू म्हारे ताईं, अर तेरे ताईं हम मर गए। अर तम ब्याह दी, ब्याह दी, यो म्हारा फर्ज हमनै कर दिया। लिकड़, लिकड़ बाहर। बात तो सुण बाबू। ना, कोई बाबू नहीं तेरा। बाबू। चल, इन्हें देखा फिर इन्हें। माँ। चलो रे, करो खाली। चलो, चलो, लिकड़ो आड़े तै। स्याणी, एक काम करेंगे, कर्म सुधर जाएगा। ये जो भी है जमीन जायदाद सै, इन सारी नै गौशाला में दे देंगे, पर कोई भी रिश्ता नहीं पालेंगे। सही कहो स्याणा, आज म्हारी हालत देख के ना कोई अनाथ आश्रम में तै बालक गोद ना लेवेगा। अर जब भगवान नै ना देवे, तो किसे के झूठे थूक लाए कालजे ठंडे ना हो। बुढ़ापा ही म्हारा ही कटेगा एक दूसरे का सहारा बन के। चल।